एक शहर म एक राजा रहय। राजा ह बहुत ही धार्मिक प्रवृत्ति के रहय भैया। रोज पूजा पाठ, हरि नाम सिमरन करय। एक दिन राजा ह का सोचत हे के गांव के पहाड़ी म एक ठी मंदिर बना देहे जाय, सब मनखे बढ़िया अपन पूजा पाठ करही। फेर राजा ह पहाड़ी म मंदिर बनवाए लागिस। पहिली जमाना म गाड़ी मोटर तो रहय नहीं, बइला गाड़ी म पथरा माटी ल ढोए गइस, मंदिर ह बन गे। तब मंदिर के मेन गेट म फेर राजा के खुद मूर्ति भी बनाए गइस। पहिली तो मंदिर बनिस, ओकर बाद मंदिर के मेन गेट म राजा के मूर्ति भी बनाए गइस। सब काम कंप्लीट हो गे। अब मंदिर के उद्घाटन के समारोह के तैयारी होत रहय भैया। मंदिर म कलश चढ़िस, मनखे के भारी भीड़, कलश चढ़िस त बहुत भीड़ रहय, सब कोई भारी खुश। ओकर बाद तहाँ ले राजा के मूर्ति बने रहय ना, तेकर अनावरण करे के काम होत रहय। राजा के मूर्ति ह कपड़ा म ढांके रहय, अउ जब कपड़ा ल हटाए गइस, त मूर्ति ल देख के सब अकबका गे। अरे, ये का होगे, का होगे? ये तो राजा के मूर्ति नो हे, ये ह तो गांव के एक झिन गरीब डोकरी के मूर्ति हे, कहत हे। बिंदा डोकरी के मूर्ति हे, गरीब हे तेकरे। त राजा तको गुस्सा गे, रातों रात मूर्ति ल कोन बदल दिस रे दादा? मूर्तिकार ल दरबार म पेश करे गइस। राजा कहत हे, मूर्तिकार, मैं तो तोला अपन मूर्ति बनाए ल कहे रहेंव, अउ तैं वो गरीब डोकरी के मूर्ति काहे बनाए? मूर्तिकार धकपका गे, राजा साहब, राजा साहब, मैं तो आपे मन के मूर्ति बनाए रहेंव, पता नहीं का होगे। फेर वो डोकरी ल दरबार म बलाए गइस। कइसे डोकरी, तोर मूर्ति कइसे? त डोकरी ह कहथे, मैं का जानव साहब, का बात हे, मैं तो गरीब हंव। हाँ, एक ठी काम करे रहेंव, जब बइला गाड़ी पथरा माटी के भर्ती ल पहाड़ी म लेगत रहिस ना, त देखेंव के नीचे के रवंद हे ना, जेन रवंद यानी सड़क उबड़ खाबड़ रहय। बइला मन का तकलीफ होहे कहिके ना, ओही सड़क म घास का बिछा दे रहेंव, ताकि बइला मन गाड़ी खींचे बर आसानी होय, बइला मन ला ना गाड़ी खींचे ला आसानी होही, अइसे कहिके ना थोर थोर घास का मैं बिछा दे रहेंव। अब मैं का कर सकत हंव साहब, कहिस राजा साहब, गरीब आदमी। त राजा के बुद्धि ह आगे, समझ गे, अरे, कहिस के हे ना, खुद भगवान ह मोर मूर्ति ल बदल के गरीब डोकरी ल सम्मान देहे हे। भगवान के नजर म मेन बात मदद होथे, मंदिर बनाना नहीं। फेर राजा ह डोकरी के सम्मान करिस, दार भात चुर गे, मुरकी सब पुर गे। त भैया होवा, मंदिर बनाए ले जादा पुन मदद करे म होथे, कोकरो सहयोग करे म होथे, कोकरो दुख ल हरे म होथे। ये कहानी के यही शिक्षा हे।